जय जोहार संगवारी हो, बड़े वाला प्रणाम और छोटे ला प्यार। तो अभी टाइम हो गए हे 10:30 और मैं एती बर सब्जी ला बनात हूँ, खट्टा सब्जी बड़ा के स्पेशल। पसंद है कमेंट करके बताहा। एती बर एदे बड़ा तोड़ के रख ली हूँ, एती बर भुंजात हे मसाला और अम्मा अपन एती काम में लगे हे, बर्तन मन ला सब जमात हेवय। और एती हे दही, है ना। तो चलो फिर बना लेते हैं, ओकर बाद फिर आप मन ला दिखाथों सब्जी में। तो संगवारी, एती बर खट्टा सब्जी भी बन गए हे, पापा खात हेवय एती भात, और मैं तुम्हारे मामा बर बनात हती आलू और टमाटर के सब्जी, मसाला वाले बनाहूँ, वो नहीं खाए तेखर बर। तो संगवारी हो, अभी शाम के 7 बज गए हेवय, हाँ, और कैमरा कैसे धुंधला धुंधला आवत है। और मैं एती बर खाना पीना के तैयारी करत हूँ। तो आज सब्जी उब्जी बनाए के मन नहीं रहिस, सब्जी बहुत सारा हेवय। अभी लेके आइस पापा शाम को, दिखात हूँ मैं आप मन ला बैक कैमरा से। देखो, पूरा सब्जी है, सब्जी है, एमा हे मुनगा और तरोई, एती बर लौकी है, टमाटर भी है, बरबट्टी है, करेला है, भांटा हेवय, कुंदरू है, धनिया पत्ती, मिर्ची ओदे, सब चीज़ हेवय, लेकिन सब्जी बनाए के मन नहीं करिस हवय। तो एती सादा सिंपल पुलाव बनात हूँ, टमाटर, आलू और बड़ी के। चावल भी धुल दे हवय। तो चलो फिर बना लेते हैं, ओकर बाद फिर आप मन से मिलते हैं। तो संगवारी, अभी शाम के 5 बजने वाला है और ये आहे चिंटू। आज चिंटू का है बर्थडे। चिंटू क्या खिला रहा है, दिखा दो, क्या खिला रहे हो? ब्रेड खिलात हे अपन बर्थडे में सब झन ला। मुंह भरे पूरा। Thank you बोलो तो ऐसे ही। चलो तुम बोलो, बोलो, जल्दी बोलो। और फूफा बोलो तो, फूफा। प्रसाद ला खा के फूफा कहवावे हो। सब सा निकल जाथे चिंटू के मुंह से, है ना? बोलो तो बेटा, जल्दी बोलो, फूफा बोलो, फूफा। क्या हुआ? हाँ, ऐसा नहीं बोलते। तो दीदी बनात हे एखर बर चाय और मैं है ना ब्रेड ला गरम कर देथों तेल में, तो टेस्टी लगही। फिर चाय और ब्रेड खाबो, है ना चिंटू? आज चिंटू क्या क्या बनवा रहे हैं, चल बता पहले। हलवा बस के। और? बस। क्या क्या? हलवा। हाँ। केक। हाँ। बस। अभी उल्लू बना रहा है, बता नहीं रहा है पूरा। पूड़ी बोला था और मटर पनीर की सब्जी और पूड़ी उड़ी है ना बेटा, हलवा और खाना बस, है ना? और केक। तो चलो फिर मिलते हैं थोड़ी देर के बाद आप लोग से। संगवारी हो, बर्थडे की तैयारी हे, तो दीदी आटा सानत हे पूड़ी बनाए बर, अउ मैं हा एती बर आलू अउ मटर ला चढ़ा दी हूँ उबाले बर, है ना। सब अपन अपन काम में लग गए हवन। ऐसे तो बर्तन हुआ। एती पापा चिंटू के कपड़ा चेंज करिस हवय, गर्मी हो गइस तेखर। अब एखर मामा लाही नया कपड़ा तेल पहनी, है ना बर्थडे बॉय? बर्थडे बॉय। ओए बर्थडे बॉय। Birthday boy. अच्छा, सुना दो ना। एती बर दे रिया भी आ गए हवय, है ना, बर्थडे मनाए ला। अउ एती बर आटा सना गे हवय, दीदी सान के रख डलिस, मल वल डले हवय, दू पेज करके थारी में मलिस हवय। अब ये शर्मावत हवय, लिया मोची को देख देख के छलमाल है। कूलर के हवा यह होथे वैसा चढ़ो। अउ एती बर मैं हा आलू ले मैं चढ़ा दिया, ज्यादा हो गइस ना तो उबलात नहीं रहिस हवय, तेखर ले वो मटर ला दू तीन सीटी पड़ो के दे म कर दिए हूँ, वो उबलात रही है थोड़ा। अच्छा पिच पिच ले चूरे रहिथे मटर ना तो थोड़ा अच्छा लगथे। तो सब हो गए हे, मसाला वसाला भी पीस डले हवे। संगवारी हो, एती बर अंगना म बनात हन, एती भात ला बनाइस हे दीदी ह। अब हाँ, एकदम काला हो गया, देखा था बादल ह पूरा, है ना। तो एती बर अभी पूड़ी छाने के तैयारी होथे, तो हमन, मैं, रिया एती बर चपक के, बेल के, सब करके देवत हन, अउ दीदी ओती बर निकालत जावत हेवय पूड़ी। ओखर बाद फिर सब्जी बस अउ बची, तहाँ फिर कंप्लीट। हलवा बना के ओती रख दिए हूँ सजा के ओला। अउ अम्माओं के काम ओती भिदड़े हेवय, पानी भरत हे वो। लाइट ह गोल हो जाही कहिके, काबर के पूरा अंधियार दे हवय ना, त पानी के ज्यादा ये रहिथे उठान हमर, हमन ज्यादा उठाथन पानी। तो ओती पानी भरत हे, अउ चिंटू अउ पापा अपन काम करत हे, मोबाइल, हाँ, मोबाइल वाले काम। तो एती सब म भर दे पानी उनी पिए बर। अउ ओती पूड़ी मस्त एक नंबर फूलत हे, फुल्ला फुल्ला। तो संगवारी हो, एती बर छींक छींक के बेचारा ह, एला सूट नहीं करे, ज्यादा मसाला उसाला एलर्जी हो जाथे। फिर भी एती बर सब्जी बनात हे मटर आलू के। एती मटर ला फ्राई कर लिए, एती आलू भी ला अउ बनात हे, अउ बाकी सब ला हमन बना डाले हन। एती पूड़ी, एती चावल अउ हलवा ओती बर रखाए हवय। सब बन के बस सब्जी बस ला बनात हवय। अउ एती बर चिंटू तैयार हो गए हवय, अपन कपड़ा उपड़ा पहन डाले हवय। एकर मामा लाइस हे वाली कपड़ा, है ना? कैसा लगा फिर पूछना चिंटू। देला तो देख जी, ये पता नहीं है, गांडू। कैसा लगा, बता भाई। कपड़ा कैसा लगा बेटा? कपड़ा कैसा लगा तुम्हारा मामा का गिफ्ट? पाउडर तो अच्छे से मिटा नहीं है। अरे। ऐसे ले खराब। बोला, ये पोज मार दे, इसे। दे, बता दे, होती पर पहले इसे। ऐसे कर। ले, पहले कर, ऐसे कर। और तिरिया भी आ गई। मोर आता नहीं, ऐसे। ऐसे। एती बर थोड़ा से बलून डेकोरेशन कर देन, ज्यादा नहीं करे हन, काबर के टाइम नहीं रहिसे। और एती बर चिंटू के केक आगे, ते मुड़ी टेढ़ा कैसे कर दे? तो ये दे संगवारी हो, चिंटू के बर्थडे केक कटिंग के टाइम आ गे हे। अब कोई डेकोरेशन नहीं करे, अब उसको छोड़ दे भाई। छोड़ दे उसको, छोड़ दे। इधर ध्यान दो, इधर। चल, ये मैं पकड़ा हूँ ना। इधर, इधर आ थोड़ा सा। और पास आ जा। हाँ, बस, बस, उतने में बैठे रहना ना। चिंटू का है इधर देखो ना। बड़ी खुशी की है ये बात। चल। दीदी का है बर्थडे आज। मम्मी का है। हाँ, इधर, इधर देखो, इधर देखो, इधर देखो। ये, हाँ। जय गणेश, जय गणेश। हाँ? गणेश भगवान हो। चल। रिया। कंट्रोल उधर। जल्दी लगाओ, कंट्रोल नहीं वाला। हाँ, 1 मिनट भाई, थोड़ा सा और 1 मिनट ना। इसको कंट्रोल नहीं हो रहा है। चिंटू बाबा को। पकड़ ले। विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षी मंगलम तनोहरि। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम। उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीमामृतात्। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम। मृत्योर्मुक्षीमामृतात्। चिंटू, चिंटू, चिंटू। चिंटू। ये। आशीर्वाद। चलो, रुको, रुको बेटा। आशीर्वाद है चिंटू को। ये दे, ओखर मम्मी आशीर्वाद दे। मुझे पैसा वैसा नहीं चाहिए, केक का गिफ्ट चाहिए। ठीक है ना, तो वापस कर देना। ठीक, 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 कोई बात नहीं। हाँ, रहने दे, रहने दे वही। ये वाला बंद करो, कूलर में। हाँ, रुको बेटा, रुको बेटा। हम लोग पूरा केक खाने वाले हैं। हाँ, पूरा केक खाने वाले हैं। क्योंकि आज चलो जी। Happy birthday। मैं डरावा हो चाहती हूँ। डर लगता है, इतना फूटे के डर लगता है। हाँ, हाँ। मत करे करा इसना हाल अब। Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear मैं खिला रही हूँ एक। Happy birthday to you. खुद खाए चला करा थे। वही, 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 वही। हाँ। हाय जी, हाय जी, है ना बेटा? मूछ बन गया है चिंटू का। ये खाओ और सबको प्रणाम करना, ठीक है? और मूछ बना। चल, चल, अभी बना के खा। बाद में गोठियाओ। सबको खाना ना बेटा, वेट करो। ये लो भाई। बड़ा वाला नोट। 3000। बड़ा वाला नोट मिला ना आपको? हाँ, दे दो। हाँ, ले, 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 खा, खा, खा। ये वाला। ये ना, बाबा, धर ले, धर ले। 4000 हो गए। ले, काहे नहीं? ये वाला। रसमलाई चिंटू का देखो बेटा। देखो, देखो। ये रसमलाई चिंटू का, वाओ। चाकू सुद्धा मत खाओ। चाकू में नहीं। हाँ, देख भाई, देख भाई। उससे बड़ा वाला है ये। क्रोध मार। वाओ। चलो, हो गया। लालच आ